ऐसन गीत आ गइल बा, कितना अश्लीलता हो गइल बा। गीत ऐसन ऐसन आइल बा कि आदमी भर पेट खाना खइले बा आ एक बेर गाना के सुन ले ना तो भाग का तो फिल्टर हो जाए, उल्टी तो होइए जाई। गीत ऐसन ऐसन आइल बा, ई देखा मास्टर गीत बजौलन, संकेत ये किलन कोनो मेहरारू अपने ससुरा के बात अपने नैहर में बतावे लागल, अपने सखी सहेली से बतावे लागल, अपने भौजाई से बतावे लागल। हमार जिंदगी नरक हो गई, कल से हमार जिंदगी नरक हो गई। भौजैया कहत बा कैसन, कहत ये मरद त मिलल, मर्द ऐसा मिलल कि जब तक हम खाई लेना तब तक वो खाला नहीं, आवेला बनावेला तो खानी, मनवावेला बनावेला तब खाई। हाँ ये अपन बीती बात बतावत हो, सही कहला। मनो कार्यक्रमों गा के जाला तो बनावेला तब कर मलकी ना तू खाला लोग। डीजे वाले तो गीत बजावत बड़न ऐसन ऐसन के एकदम करेजा एकदम निकल जात बा। गीत बजावत लोग की पियावा से पहले हमार रहलू। ए भैया इतना लोग बाढ़ जा, आप लोग बताई कोनो बराती में शादी होत बा, दुल्हा बेचारा सेहरा बांध के रथ पर बैठल बा, आ वही के आगे डीजे वाले भाई लोग बजाई कि पियवा से पहले हमार रहलू। तो वो गाना सुनला के बाद दुल्हा का सोची हो, का सोची ये सोची कि हम सेकंड हैंड हैं। सही कर तू, वो और का सोच सकेला। लेकिन वो मेहरारू अपने ससुरा के बात बतावत बा कैसे, अच्छा भैया सही है कि ना, हम बानी 17 बलमुआ 23 साल के, सही है कि ना, हम 23 बानी। अब परता मिलाई जा, लेकिन जो ढेर अंतर है, ढेर अंतर। वो कहत बा कैसे, हम बानी 17 बलमुआ 23 साल के, और हमारे मंच पर विराजमान हमारे गार्जियन, हमारे बड़े भैया आदरणीय आप श्री राजेंद्र यादव जी, मुलायम यादव जी, मैं बहुत बहुत प्रणाम करती हूँ। आप लोग हमारे गार्जियन हैं, बहुत ज्यादा दिन के बाद आपका दर्शन हुई। ऐसे हम बानी 17 बलमुआ 23 साल के, भौजी रे झिनगिया राखी खतरा में डाल के, जिंदगिया
देखे उ कहत बा मेहरारू कैसे कतनो कोई मन ता सुतही बेनु करी कतनो कोई मन ता सुतही बेनु करी एतना फरक बात मरिया में कमरिया का दुखाई बेनु करी ए हो देखा हम कहिला सब मर्द लोग ना ही कुछ मर्द कैसन आदत होला कैसन गुरुजी कुछ मर्द कैसन आदत होला हाँ कि गोड़ छान के चल जाला लोग। आपन मेहरारू कितना हो सुघर हिया अरे सर फुले बजा के फिर लाली लिपस्टिक लगा के घर में बैठल ये निक ना लगी हाँ बगलिया वाली भले फुहर हिया हाँ, भले दोनों नाक से नेटा फेंका तो दका कर हाँ बोल बोल तब बोलो कहीं यहाँ तेकर पर्सनालिटी बहुत बढ़िया बा हाँ लहंगा बहुत महंगा पहले वाह लेकिन देखा मर्दे तारीफ नहीं करेलन मेहरारू मर्द के तारीफ करेली कुछ मेहरारू मर्द के देख के कहेली अरे वाह गजब भगवान कितना फुर्सत से बनौले हुए मेहरारू भी ऐसा कहेली लेकिन कोनो मेहरारू कहत बा कैसे उते पूरा लगावला जोर हो देखिया हमारी कमजोर हो ए हो उते पूरा लगावला जोर हो देखिया हमारी कमजोर हो तनिको दर्द लागी घाटा तनिको दर्द लागी घाटा हम कहे कैसे तुझे पूरा लगवला जोर हो देखिया हमारी कमजोर हो तुझे पूरा लगवला जोर हो देखिया हमारी कमजोर हो तनिको दर्द लगी घाटा तनिको दर्द लगी घाटा